बीच सभा में बइठे हवं, आके बचा देहु लाज हो, आके बचा देहु लाज। बोल लंबोदर महाराज की। आके सभा मा लाज बचावा, आके सभा मा लाज बचावा, गौरी के गणराज, गौरी के ललना, जय हो, जय हो, जय हो, तोर गौरी के ललना, झूले हे डोलना, देवा तो नेवता। गौरी के ललना, झूले हे डोलना, देवा तो नेवता। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनौ रघुवर विमल जस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरिहु कलेस विकार। बोल राजा रामचंद्र की। विश्व वंदनीय भारत माता के एकलौतिन बेटी, छत्तीसगढ़ महतारी के गोदी म बसे पावन ग्राम, पावन धरा धाम, ग्राम श्यामतरई म रवैया जम्मो संत समाज, धर्म के धुरी धारण करैया दशरथ बरोबर इहाँ के सियनहा, ममतामयी, वात्सल्यमयी, करुणामयी मोर महतारी मन, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जैसे इहाँ के बड़े भैया मन, सीता उर्मिला मांडवी श्रुतकीर्ति जैसे इहाँ के मोर बड़े बहिनी मन, धुर्रा माटी म खेलैया बेंदरा भालू कस एती ओती कुदैया मोर नान्हे नान्हे बाल गोपाल। माइक कैमरा के माध्यम से परमात्मा राघवेंद्र सरकार जी के अमृत गाथा ला ये दुनिया दुनिया में प्रचार प्रसार करैया जम्मो मोर माइक ऑपरेटर भैया, कैमरामैन भैया, अउ जतका निर्णायक विद्वज्जन जेन नीर क्षीर विवेकी बन के आज परमात्मा की कथा के सुंदर भाव में अपन योगदान प्रदान करैया परम आदरणीय निर्णायक महोदय जी, अत्यंत मृदुभाषी, श्रद्धा के एक एक किस्म के फूल जम्मो झन के ऊपर में बरसैया आदरणीय उद्घोषक महोदय जी, अउ जतका जीव जिहाँ तक मोर आवाज जाथे, वो समस्त जीव के चरण कमल में श्रद्धा सुमन महिला मानस परिवार ग्राम पेरपार के डहार ले प्रणाम करत हौं, जय जोहार करत हौं, स्वीकार करहु। अउ निसंदेह नान्हे नान्हे आपे मन के दुलौरिन बेटी हरन, दुलरवा बेटा हरन, कोई भी प्रकार से गायन वादन व्याख्यान में त्रुटि होही तो माफी प्रदान करहु, क्षमा प्रार्थी हन। तो आवव कथा प्रसंग में आप जम्मो झन से जुड़े के प्रयास करन। जी हाँ, राघवेंद्र सरकार जी के अमृतमय गाथा के सप्तम सोपान उत्तरकांड दोहा क्रमांक 43 म चर्चा करे के मोला सुंदर आज्ञा प्रदान करिन आदरणीय उद्घोषक महोदय जी। अउ वो आज्ञा के पालन करते हुए आवव आप जम्मो झन ला मैं ये कथा सरिता में डुबकी साथ साथ लगाए के आमंत्रण संप्रेषित करंव। अउ जिहाँ तक मोर आवाज जाथे, आज मानस के द्वितीय दिवस हे, मानस यज्ञ के द्वितीय दिवस हरे। अउ ये अवसर में आप जम्मो झन तक के मैं सादर निवेदन संप्रेषित करंव कि अपन दैनिक कार्य से निवृत्त होकर के अइसन सुंदर पंडाल सजे हे, ते में आके बैठव, परमात्मा रामचंद्र जी के कथा सरिता में डुबकी लगाबो, गोता लगाबो। काबर कि जब तलक है जिंदगी, जब तलक है जिंदगी, फुर्सत ना मिलेगी काम से। अजी जब तलक है जिंदगी, फुर्सत ना मिलेगी काम से। कुछ घड़ी ऐसे निकालो, प्रेम कर लो मेरे राम से, प्रेम कर लो मेरे राम से, प्रेम कर लो मेरे राम से। तो आवा मानस प्रेमी संत समाज कथा प्रसंग की ओर झांके के प्रयास करन। जी हाँ, बाबा जी महाराज लिखथे का कि सो परत दुख पावई, सिर धुनि धुनि पछिताई। कालहि कर्म ईश्वरहि मिथ्या दोष लगाई। भैया थोड़ा सा आवाज ला बढ़ा देना थोड़ा सा। बहुत ही प्यारा से मार्मिक प्रसंग की ओर कथा कि आज परमात्मा राघवेंद्र सरकार जी जोन हे वो 14 वर्ष के वनवास पूर्ण करके अयोध्या में लौट चुके हैं। अउ उत्तरकांड अर्थात सिर के कांड के हम चर्चा करत हन। अउ उत्तरकांड एकरे सेती कथे मानस मर्मज्ञ मन ह कि एमे जोन छह कांड हे, वो सब कांड के निचोड़ रस हे कथे। एकरे सेती एला उत्तरकांड किहिस। अउ देखा जाए मानस प्रेमी संत समाज तो बाबा तुलसीदास जी महाराज वो जतका भी छह कांड पढ़थन ना, ओकर सार ला निचोड़ निचोड़ के ये सातवां कांड के तैयार करिस। अउ ये सातवां कांड में लिखिस, तब रामचंद्र जी मर्यादा पुरुषोत्तम जोन हे अखिल ब्रह्मांड के नायक, आज 14 वर्ष के वनवास के पूर्ण करके आज अपन अयोध्या राज्य में बैठे हे। अउ राजा बन के जब बैठे हे, तो एक दिन के बात कथे, वशिष्ठ जी मुनि अउ जतका भी ऋषि मुनि हे, वो सब ह अयोध्या नगर के राज्य में सकला हे। अउ वहाँ के जतका भी प्रजा हे, मंत्री संत्री जतका भी हे, वो सब बैठे हे कथे। अउ इही बैठे रहे तिही जगह में आज राघवेंद्र सरकार जी जोन हे, वो ह ये संसार के कथा, ये संसार के कहानी अउ परमात्मा से जुड़े ये संसार के रहस्य ला बतात हे। अउ रहस्य ला बताते हुए कथे बहुत ही सुंदर भाव से कि वास्तविक में आज ये संसार कइसन हे। अउ वो समय में त्रेता युग के बात भी ये रिहिस हे कि जब मनुष्य, अब भाई मनुष्य जे जन्म धरे हन, मनुष्य के जे जीवन मिले हे, वो मनुष्य के स्वभाव ही हरे, है ना? मनुष्य के स्वभाव ही हरे कि काम, क्रोध, माया, मद, लोभ, चार प्रकार के जोन हमर मन के पास में विकार हे, वो हर इंसान में, हर जीव में समाहित हे कथे। अउ मैं तो कहिथंव, मनुष्य में तो ये चार प्रकार के जोन भाव हे ना, वो कूट कूट के भरे हे, जेला कतको हटाए के प्रयास करथन, लेकिन हटा नहीं पान। आज उही भाव ला मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी अपन दरबार में बैठ के यही भाव ला बतात हे कि मनुष्य के ये स्वभाव ही हरे कि यदि कोई अच्छा कर्म हो जाए ना हमर मन के द्वारा, यदि कोई एक कन भी नख भर के भी अच्छा कर्म हो जाही ना, तो हम ऐसे कथन कि देख, ये कार्य मोर द्वारा हो हे, मैं कतना बड़े काम करके रख देंव आज। आज ये जोन पंडाल सजे हे, आज ये जोन आयोजन होथे, वो मोर बदौलत होथे, ऐसे कहे बर कोई संकोच नहीं लागे मानस प्रेमी संत समाज। लेकिन यदि ऐसे कह दिया जाए कि कोई गलती आपसे हो गए, आप वो गलती ला एक कन स्वीकार कर लेव कहिके ना, तो वो गलती ला स्वीकार करे बर आदमी 10 बार सोचही अउ हर बार टालही कि नहीं, एकर जिम्मेदार मैं नहीं हों, मैं एकर जिम्मेदार नहीं हों कहिके। लेकिन यदि ओकर से कोई एक छोटकुन भी अच्छा से काम हो जाए ना, तो ओकर जिम्मेदार वो खुद अपन ऊपर लेथे। जबकि ये बात तो सत्य है कि जोन भी हमर से अच्छा कार्य होत हे, वो हर कार्य के श्रेय हमला वो ऊपर वाला परमात्मा ला देना चाहिए, जेकर कृपा हरे, अउ जेकर कृपा के बिना ये संसार में एक पत्ता भी नहीं हिल सके। वो परमात्मा के कृपा हरे, वो परमात्मा के कथा हरे, जेकर वजह से आज हमर जीवन में हम यदि कोई भी अच्छा कार्य करथन, कोई भी सफलता प्राप्त करथन, तो वो सफलता के, वो अच्छा कार्य के श्रेय हमला परमात्मा ला देना चाहिए। लेकिन नहीं संतो, ये आज के समय हरे, अउ ये आज के समय में का, हर समय में यही बात हमेशा निहित होथे, यही बात हमेशा जागृत होथे कि अच्छा भी कार्य यदि होथे, तो वो अच्छा कार्य के श्रेय हम मनुष्य खुद लूटे के प्रयास करथन। अउ लेकिन लूटे के पहले अपन आप ला ओकर योग्य भी बनाना पड़ही हमला। अच्छा कार्य हमर से होही, काबर नहीं होही? यदि परमात्मा के साथ हो, परमात्मा के साथ हो, परमात्मा के राह हो, तो वो अच्छा कार्य हमर से होही। लेकिन वो अच्छा कार्य ला करे बर, वो अच्छा कार्य के योग्य बने बर हमला अपन कर्म से, अपन योग्यता से ये दिखाए ला पड़ही कि हम वो कार्य के योग्य हन कहिके, है ना? लेकिन आज के जमाना में वैसन नहीं है संतो। आज के जमाना तो ऐसे है कि तीन झन यदि खाना खाए ल बैठे हैं ना, तो तीन झन ला परोसे बर डायरेक्शन देवैया के लाइन लगे रही पांच झन। तीन झन कोई खाना के पंडाल में बैठे हे, पंगत में बैठे हे, तो वोला पोरसैया रही तीन झन, अउ तीन झन खाए बर बैठे रही, लेकिन आइडिया देवैया पांच झन रही। कोनो कहत हे, "अरे दाल लान गा," कोनो कहत हे, "चटनी लान गा," कहिके। लेकिन रहा तो ए आदमी मन ला तीन झन ला पोरसा हे, तेकर कर पानी नहीं हे, त नहीं लान के दे देथों, अइसे कहवैया बहुत कम हे, है ना? तो आज के संसार यही कहिथे। अउ ये बात ला आज मानस में परमात्मा राघवेंद्र सरकार जी जोन हे, वो अपन दरबार में बैठ के यही बताना चाहत हे कि आज के समय जोन हे, वो केवल अउ केवल कर्म प्रधान हे। अउ जिहाँ कर्म हे ना, वो कर्म के जगह में सबसे महत्व कर्म ला दिए जाए। अउ ये जोन पांच रत्न के काया मिले हे, वो काया के माध्यम से हमला कर्म करना हे, अउ वो कर्म के माध्यम से हमला ऊंचा सिंहासन प्राप्त करना हे। अर्थात सबके दिल में, सबके मन में यदि प्रेम बनाना हे, व्यवहार बनाना हे, कहना हे संतो, तो वो बात यही साबित होथे कि आज हमला अपन जोन ये पांच तत्व के काया मिले हे, है ना, वो काया के माध्यम से कर्म करना हे। अउ कर्म करना हे तो कैसन कर्म? सुकर्म करना हे मानस प्रेमी संत समाज। अउ सुकर्म कर करके ही हमला आगे की नीति तय करना हे, रणनीति तय करना हे, ताकि आगे के जीवन जोन हे, हम जब अच्छा रहबो त हमर लोग लइका अच्छा रही, अउ हम जब अच्छा रहबो त हमर लोग लइका अच्छा रही, अउ हमर परिवार अच्छा रही, अउ जेन दिन हमर घर अच्छा होगे, हमर परिवार अच्छा होगे, वो दिन हम कल्पना करबो हमर समाज के कि वास्तविक में आज वो दिन आगे हे जब हमर समाज भी अच्छा हे, हमर राष्ट्र भी अच्छा हे। तो आवा मानस प्रेमी संत समाज, एक छोटे कुन भजन में जुड़बोन, तेकर पश्चात कथा प्रसंग में पुनः चर्चा करबोन। अउ जैसे है ना, अतका झन बैठे हो, आप जम्मो झन से मैं सादर निवेदन संप्रेषित करंव मानस प्रेमी संत समाज कि ताली भजन में जरूर बजाना हे। काबर, जब भजन में ताली आप मन के बाजत रथे ना, तो हमरो मन के मन ह नाचत रथे। बइठे जरूर रथन, लेकिन मन घलो नाचथे, तन घलो नाचथे दाई हो, है ना? काबर, कहवइया मन बड़ सुंदर बात कहिन वो कि बंद किस्मत की कोई ताली नहीं होती, बंद किस्मत की कोई ताली नहीं होती, बिना वृक्ष के कोई डाली नहीं होती, जो ना बजे मेरे राघव के दरबार में, ऐसी तो कोई ताली नहीं होती, ऐसी तो कोई ताली नहीं होती, ऐसी तो कोई ताली नहीं होती। तो आवव, एक छोटकुन भजन म जुड़न। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल लखन सिया रामचंद्र शंकर हरि। सुन ले, सुन ले मोर बोली ला, गुन ले मयारू। सुन ले मोर बोली ला, गुन ले मोर बोली ला। सुन ले, सुन ले मोर बोली ला, गुन ले मयारू। सुन ले मोर बोली ला, गुन ले मोर बोली ला। सुन ले मोर बोली ला, गुन ले मोर बोली ला। सुन ले, सुन ले मोर बोली ला, गुन ले मयारू। सुन ले मोर बोली ला, गुन ले मोर बोली ला। सुन ले मोर बोली ला, गुन ले मोर बोली ला। सबला जाना परही आरी पारी, आज तोला त मोला हे काली। सबला जाना परही आरी पारी, आज तोला त मोला हे काली। जाना परही जी यम के दुआरी मा। सुन ले मोर बोली ला, गुन ले मोर बोली ला। सुन ले मोर बोली ला, गुन ले मोर बोली ला। रामचंद्र की जय। बहुत ही सुंदर भाव। बाबा तुलसीदास जी महाराज आगे कथे का कि एही तन कर फल विषय न भाई, स्वर्ग स्वल्प अंत दुखदाई। नर तनु पाई विषय मन देही, पलटि सुधा ते सठ विधि लेही। अउ अइसन सुंदर भाग्य मिले हे कथे, अइसन सुंदर किस्मत के बात हे हमर कि मनुष्य के तन मिले हे कथे, है ना? मनुष्य के तन फोकट में नहीं मिले हे कथे दाई हो। कतको पुण्य के प्रताप हरे जब, तब जा करके आज हमला मनुष्य के जीवन मिले हे। लेकिन मनुष्य के जीवन ला पाके का हमन हा सही में मनुष्यता निभावत हन? मनुष्य के भाव हमर अंदर हे कि नहीं हे? विचार करे ले लागे, है ना? काबर दाई हो, है ना? काबर कहिथे का कि हिंदू के घर जन्मिस हिंदू कहलइस, हिंदू के घर जन्मिस हिंदू कहलइस, मुसलमान के घर जन्मिस मुसलमान कहलइस, सिख के घर जन्मिस सिख कहलइस, ईसाई के घर जन्मिस ईसाई कहलइस। लेकिन वाह रे इंसान, वाह रे इंसान, इंसान के घर जन्मिस लेकिन इंसान नी बन पाइस, इंसान नी बन पाइस, इंसान नी बन पाइस। ये सही में सोचे के बात हे दाई हो। अब इंसान के सबसे बड़े पहचान का हे कथे, तो इंसान के सबसे बड़े पहचान इही हरे कि वो केवल अउ केवल अपन बारे में ना सोच करके संसार के बारे में सोचे कथे। लेकिन नहीं, हम मनुष्य अइसन हन कि सिर्फ अपन बारे में सोचथन, सिर्फ अपन बारे में। अउ जहाँ विचार आथे ना, जहाँ बात आथे परिवार के, त अपन से उबर जथे, तब हम परिवार के बारे में सोचथन, नहीं तो सिर्फ अपन तक ही सीमित रथन, है ना? अउ अपन तक के जेन सीमित हन ना, ओमे मनुष्य के भाव बिल्कुल नहीं हे। काबर ये मनुष्यता के पहचान ही नहीं हे कि कोई इंसान अपन तक ही सीमित रहय। अउ जब मनुष्य के तन हमला मिले हे ना, तो इही कर बाबा तुलसीदास जी महाराज हमला समझाए के प्रयास करथे, हमला बताए के प्रयास करथे। अइसन सत्संग के जोन आयोजन होथे, अइसन धर्म मंच जोन सजे हे, वो धर्म मंच सजे के अउ अइसन आयोजन होए के पीछे कहीं ना कहीं हम सब में मनुष्यता के भाव हे, तब जा करके आज अइसन कार्यक्रम के आयोजन होथे। अइसन सुंदर धर्म मंच जेन सजे हे ना, ओकर आयोजन होथे दाई हो। काबर कहीं ना कहीं, कहीं ना कहीं आपके मन में श्रद्धा के भाव हे, आपके मन में भक्ति के भाव हे, आपके मन में परमात्मा के प्रति प्रेम के भाव हे, तब जा करके आप खून पसीना के एक एक रुपया ला सकेल सकेल के अइसन सुंदर आयोजन बर सहयोग प्रदान करथो। आज ये भाव, ये कलयुग हरे, लेकिन कलयुग में जिहाँ हम ह कहिथन ना कि भगवान के नाम ही सार हे, अउ भगवान के नाम ही सार हे, ये बात ला केवल हम जानथन ही नहीं, बल्कि मानथन, तभे तो अपन जीवन में उतारे के प्रयास करथन, अउ अपन जीवन में उतारे के प्रयास करके आज जोन भगवान के प्रति भक्ति के भाव हे, भगवान के प्रति प्रेम के भाव हे, वोला हम अइसन कार्य योजना बना करके जागृत करथन, बताथन दुनिया ला कि जेन भाव सत्संग में हे, जेन भाव परमात्मा के भक्ति में हे, वो अउ कहीं नहीं मिले। मानस प्रेमी संत समाज, है ना? तो एक बार के बात बताऊं दाई हो आप मन ला, एक बार के बात की ओर मैं आप मन ला ले जाऊं, ये कथा प्रसंग से जुड़थे, तब हम कहिथन न दाई हो कि ये मैं मोर हरों, मैं अपन ये तन मिले हे मोला, लेकिन मोर तन के माध्यम से जोन मोर परिवार के विस्तार हो हे, वो परिवार मोर ए, मोर ए कथन, लेकिन वो परिवार कब मोर होथे अउ कइसे मोर होथे, वो एक कथा प्रसंग में जुड़े के पहिली एक भाव आप मन के बीच में रखे के प्रयास मैं करत हों कि एक जगह के बात रहे कथे, इसने भागवत होत रहे कथे दाई हो। अउ वो भागवत पंडाल में बइठ के पंडित रहे तेन रोज दिन भागवत पढ़े, अउ जइसे आप मन बइठे हो, अउ जइसे 7 दिन के भागवत होही, 9 दिन के भागवत होही, त वो 9 दिन के भागवत में कोई आदमी लगातार आत रही, कोई बहिनी रोज लगातार आत रही, वोला तो मैं पहचानहूँच का ये जगह में बइठ के। तइसने एक पंडित जी रहय, अउ वो पंडित जी रहय तेन ह रोज कथा कहय दाई हो, अउ कथा सुने बर एक झन बेटा जात आय रोज दिन सुने बर, अउ वो बेटा जात रोज आय, लेकिन 3 दिन जइसे ही होइस त चौथा दिन में वो बेटा जात नइ आइस कथे। त पंडित के नजर ओकर ऊपर रहय कथे, काबर कि जब गाना गाय ना, जब पंडित जी महाराज ह भजन गाय, त वो लइका रहय ते झूमर झूमर के ताली बजाय कथे वो बेटा लइका ह। अउ 3 दिन के बाद में वो लइका नइ आइस कथे, अब नइ आइस ना, त पंडित के मन नइ माढ़िस कथे दाई हो। अउ पंडित रहय ते ओला पूछिस कथे, ओकर जतका बइठे रहय ते मन, "ओ बाबू लइका आय ते कइसे नइ आहे गा?" कहिके। तब ओकर के मन बताइस कथे, नी आहे का, आ जाए ल निभाइस होही त नी आहे कही। तब ले पंडित के मन नी माढ़िस कथे, पूछ परिस कथे, बने नी लागत होही का गा कहिके। त नहीं गा, वो बने हे, लेकिन ओला आए ल निभाइस त नी आइस भई कहिके। सांझ होइस कथे ना, तब पंडाल ले उठिस कथे पंडित जी हा, अउ सीधा वो लइका घर गिस कथे, ओकर मनेच नी माढ़त रहे कथे वो। त वो लइका घर गिस कथे, अउ वो लइका ल पूछिस कथे, कस रे बाबू, आज काबर नी आए रहे तेहा? आथस बेटा, झूमर झूमर के ताली बजाथस, मैं भजन गाथों त मोला बड़ बढ़िया लागथे बेटा, आज कइसे नी आएस रे, बने गिनहा नी लागत का कहिके। तब ओकर बात ल सुनिस ना, तब वो किहिस कथे, नहीं महाराज, मैं बने हों, लेकिन ते बताथस ना, ते बात मोला झूठा लागिस हे कथे। ते बताथस ते बात ह मोला झूठा लागिस हे कथे। तब वो पंडित जी रहे तेन पूछथे कथे, कस रे बेटा, मैं तो भागवत के जगह म बइठे रथों त कतको अकन बात बता डरथों रे, फेर तोला कदे बात झूठ लागिस बेटा, बता अइसे कहिके। तब वो बेटा रहे तेन बताइस कथे, देख गुरुदेव, आप बतात रहे हो ना, ये संसार माया ये, ये दुनिया माया ये, मिथ्या ये, देखे के शोभा ये, चार दिन के चांदनी ये, फिर अंधेरी रात ये कहिके ते बात मोला बड़ झूठ लागिस महाराज कथे। त का पाए के बेटा, सही बात ल त मैं बताहूँ रे, तोला का पाए के झूठ लागिस किहिस कथे। तब तो वो लइका रहे, वो बेटा रहे नौजवान, तेन बताइस कथे, कस गा महाराज, ते बतात रहेस ना, ये संसार मिथ्या हे कहिके, बाई तोर नोहे, बेटा तोर नोहे, दाई तोर नोहे, ददा तोर नोहे कहिके, ते बात झूठ हे जी। मोर घर में मोला सब झन अतका मया करथे, अतका मया करथे, मैं बताहूँ का महाराज? जानथे मोला कढ़ी ल नी खाए कहिके ना, त मोर बर सुक्खा आलू भूनथे। त अतका मया मोर बर करथे, जब तक मैं नी आए रहूं ना, कहाँचो जाए रहूं त 10 बजे का 11 भी बज जाए रही, तब ले मोर घर के मन भात साग नी खाए रहय, अतका मया मोला करथे जी, अइसे कथे। त वो कथे, अच्छा बेटा, तोला तोर परिवार के प्रति अतका गर्व हे ना, अतका गर्व हे तोला परिवार के प्रति, त एक बात पूछत हों बेटा, आज मैं तोला एक ठन बात कहत हों, ये बात ला ते करके देखबे, कतका मया करथे तोर परिवार ह, ते तोला पता चल जही किहिस। वो लइका रहे ते ह ले बता, ते कहत हस ना, मैं बतात हों, मोर बात ला नी मानत हस, चल ते मोला परीक्षा ले ल कहत हस, मैं परीक्षा भी ले लेथों किहिस। अब वो लइका ल किहिस, देख बेटा, आज ते जइसे ही घर में आबे, अउ घर में आबे ना, त तोर सांस गति ला रोक देबे कुछ देर के लिए, अउ जइसे तोर सांस गति रुकही, त तोर घर के मन ह तोला मृत समझ के घर में लेगही, अउ मृत समझ के तोर लिए का का करही, कतका मया ओमन करही, कतका मया करथे, ते सब पता चल जही किहिस। ठीक हे गुरुदेव, आज मैं तोर बात ला मान के अइसने करहूँ किहिस। अउ वो लइका रहय तेन ह संझौती के बेरा बहिनी हो, संझौती के बेरा रहय, आज घर में आइस, दरवाजा ला खटखटाइस, अउ जइसे ही दरवाजा ला खटखटाइस ना, ओकर पत्नी रहय, नवा नवा बिहाव होय रहय, 6 महीना होय रहय आय, ते पत्नी ह दौड़त निकलथे, "अई गोलू के चाचा आगे," तइसे लागथे, अइसे कहिके। अउ कपाट ला जइसे ही हेरथे दाई हो, वो बेटा लइका रहय तेन कपाट कर गिर जथे, कुछ देर के लिए गति ला रोक देथे। अउ जइसे ही वो गिरथे ना, त वो लइका के महतारी बाप सब दौड़त आ जथे। काबर बहू चिल्लाथे, "कइसे होगे गोलू के चाचा, कइसे करथस गोलू के चाचा?" कहिके, तब ओकर माँ पापा सब दौड़ के आ जथे। अउ सब के सब ला हे तेन हा वो बेटा लइका ला उठा के लेगथे भीतरी डहर, पलंग में सुताथे, पलंग में सुताथे, सांस गति रुके हे सब के सब हा। परोसी आ जथे, "काबर रोवत हो सब झन?" कहिके देखथे त लइका नइ हे का कथे, काबर सांस ला रोक दे हे कुछ देर के लिए। तब सांस रुके हे ना, तब परोसी मन कथे, "ए लइका ह त नइ हे गा।" तभो ले डॉक्टर ला बला लेव, देखा लेव कथे। डॉक्टर घलो आथे, डॉक्टर भी बता देथे कि एह नइ हे कहिके। तब तो झन पूछ दाई हो, रोना गाना चालू होगे सब झन के, अउ रोवई गवई चालू होगे। तब सबके सब रोए के स्टाइल अलगे अलग सबके, हे नहीं? तब महतारी रहय तेन का कहत हे, "बेटा, आज तोला नान्हे ले मैं बड़े करेंव बेटा, अतका बड़ बाढ़ेस, मैं नाती नतरा के मुहूँ नी देखेंव, ते चल देस बेटा," कहि महतारी रोत हे। "तोर ले पहिली त मैं चल दे रतेंव, ते बने होय रतिस भगवान, आज मोर बेटा ल काबर लेगेस," कहिके रोत रहय। बूढ़ा बाप रहय तेन ह रोत रहय गा, "आज तेहा मोला कंधा म बइठार के लेगतेस बेटा, लेकिन तोर जीव छूट गे त आज मोला लेगे लागही रे, कतका बड़े दुख के बात हे बेटा। नान्हे ले मैं तोला बड़े करेंव, लेकिन मैं तोर सुख नइ जानेंव बेटा," कहि बाप ह रोत रहय। कल्हर कल्हर के पत्नी आ रहय तेन ह रोत रहय। अउ पत्नी के रोवई त अउ बड़ विचित्र रहय दाई हो। वो पत्नी रहय ते मन माड़े रोत रहय, कइसे? "नवा नवा जइसने चूड़ी तइसने कंगन ले रेहेंव जोड़ी, बने रंग के पहिने घलो नइ हों ते छोड़ के चल देस मालिक। ओतक अकन दर्जन दर्जन चूड़ी कोन पहिरही?" वो रंग रंग के वो बिचारी रोत हे, अउ रोवत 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 हे, सब के सब रोवत रहय दीदी हो। रातिहा के बेरा ये, अउ रोवत रहय ना, त रोवत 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 पहाती होगे। पहुंच गे मइके वाले मन कर घलोक, वो नवा बहू के मइके वाले मन कर घलोक संदेश पहुंच गे। तब होत बिहनिया वहू मन आ गे, अउ रोवत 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 हे। त हमर बहिनी कइसे रोवत रहय कथे, वो जेकर पत्नी हे, जे आदमी खतम होए, तेकर पत्नी ह रोवत रहे कथे, मुड़ कान ला ढांक के अउ रोतेच रोत कहत रहे कथे, "का मैं आहों माँ, ऑटो म आहों का वो?" कका मन घलो का हे। अब ओकर दाई रहे ते रोवत रोवत बेटा बर कलहर कलहर के रोवत हे दाई हो, रात कन के खतम होए, कहीं बिचारी खाए पिए नहीं हे। तब वहू बिचारी हियाव करत, देखो हमर महतारी मन के एक भाव ला देखो, है ना, माता मन के एक भाव ला देखो, कतका बड़े जिम्मेदारी निभाथे ओमन, कतको बड़े दुख में रही तभो ले सांसारिक जिम्मेदारी ला निभाए बर कभू ओमन ह पीछे नहीं हटे दाई हो। वो जोन लइका खतम होए हे ना, तेकर महतारी ह कलहर कलहर के रोवत हे, अउ एक एक कन में सुरता कर करके कइसे घलोक पूछत हे तेला देख, चाय पानी बनवाए ल कहि देबे बिराजो, जतका सगा सोदर हे ते मोला चाय अउ नहीं देवा दिही। एती ओकर लइका के लाश माढ़े हे, लेकिन जिम्मेदारी से नहीं हटे हे। तब वो सब के सब रोवत हे, ललावत हे, बेटा रोवत हे, महतारी रोवत हे, बाप रोवत हे, पत्नी रोवत हे, अउ वो पत्नी के माँ पापा आ रहे, तहू मन रोवत हे, सब रोवत हे अउ रोवत रहे ना। ततकी बेर में वो गुरुदेव अइस दाई हो, काबर वो परीक्षा लेवात रहे। अब गुरुदेव अइस नहीं, त एक गिलास पानी धर के अइस, एक गिलास पानी में वो ह कुछु नहीं मिलाइस, मात्र परीक्षा लेना हे ता। अब कथे का कि ये गिलास के पानी ला कोई न कोई पीहू ना, तब एकर जीवन ह वापस आ जाही, रोना गाना बंद करो किहिस। अउ रोना गाना बंद करो, एकर जीवन वापस आ जाही, ये पुनः जीवित हो जाही किहिस नी। तहन सब के सब ह आंसू ल पोंछ के महाराज कर खड़े होके चल दिस वो, अउ महाराज कर जा कथे, "ए दवाई, एला पिये ल लागही, ए पानी ला का घोर के लाहे तेल पीबो हमन हा, कोनो ह पीही तहन ए जिंदा हो जाही कथस ना महाराज?" कथे, "त हव, कोई न कोई ल पिये ल लागही," कथे। त कोई न कोई ल पिये ल लागही कथे नहीं, त सबसे पहिली बहू ल पूछथे गा, सबसे पहिली बहू ल पूछथे, बहू ल पूछथे का, "बेटी, तोर सुहाग के आज तोला बलिदान के समय हे बेटी, सुहाग के रक्षा के लिए तोला अपन त्याग करे लागही, तब तोर सुहाग ह जीवित होही।" काबर स्त्री मन बर, महतारी हो, हमर नारी मन बर नहीं, कहिथे का कि जब हम सात फेरा के सात वचन लेथन ना, त कसम खवाल जाथे कि हर दुख में, हर सुख में मैं तोर साथ निभाहूं कहिके, है ना? त ये ह टीवीच के नो हे, वो देखाए भर के नो हे, साथ निभाना साथिया ह। सहीच के जीवन में घलो ये बात ला उतारना हे कथे। अउ जिए के बेर, मरे के बेर कसम खात हन, का कहत हे? मरे जिए के बेर कसम खाथे, हमर बहिनी मन का कथे? "ऐ सजन जिंदगी के राहे डगर पे, ऐ सजन जिंदगी के राहे डगर पे, हर पल साथ निभाऊंगी, मर भी जाऊं तो कोई गम नहीं, मरकर भी सात फेरों के सातों वचन निभाऊंगी, मरकर भी सात फेरों के सातों वचन निभाऊंगी।" अउ ये जतका मोर 16 सिंगार हे ना जोड़ी, वो आपके लिए हरे कहिके हमन कथन भर दाई हो, हैं कथन। लेकिन ओला निभाए के जब पारी आथे ना, त अइसने होथे, कइसने, जइसे ये कथा म कहत तइसने। अउ कहे के बेर तो कहि देथन, का कहिथन, "ये मांग तो मेरी है, ये मांग तो मेरी है, लेकिन इस मांग में सजी हुई सिंदूर आपके नाम की है। यह होंठ तो मेरी है, लेकिन इस होंठ पे सजी लाली आपके नाम की है। यह गला तो मेरा है, लेकिन इस गले में सजी मंगलसूत्र आपके नाम की है। यह कमर तो मेरी है सजन, लेकिन इस कमर में सजी करधनी आपके नाम की है। यहाँ तक कि क्या बताऊं, यहाँ तक कि क्या बताऊं, यह कोख तो मेरा है, लेकिन इस कोख में पल रहा अंश आपके नाम की है, इस कोख में पल रहा अंश आपके नाम की है, इस कोख में पल रहा अंश आपके नाम की है।" कहे बर कहि देथन, लेकिन जब ये वादा ला निभाए के समय आथे ना, त अइसे मुकरथन जइसे हमर ये बहिनी मुकरत हे। कइसे कथे जानथो दाई हो? "ले बेटी, ये पानी ल ते पी ले वो, ये पानी ल ते पीबे ना, त भले ते मर जाबे बेटी, लेकिन मोर बेटा जी जही, पी ले बेटी, पी ले बेटी, पी ले वो, तोर पाँव परत हों बेटी," अइसे कथे वो, वो सास रहे तेन हा। त वो बेटी का कथे जानथो दाई हो? "अई हाय, एका कलमारी लुगरा पोलखर हमर दाई ददा मन भेजे हे, ते का देखेच के हरे? पहिने नइ अन, ना ओढ़े नइ अन, तोर बेटा मरे हे, तेला हम का करबो? ओकर सेती हम थोरे मर जान दाई, हमर पाँव रही त हमला पनही के दुकाल नइ रहय वो," अइसे कथे। "अई वो नहीं दूसर कतको मिल जाही हमला, हम नी मरन, ए पानी ल नी पियन हम हा, तुमन कहीं करो।" अइसे कहे त ओकर दाई ददा आए रहे मइके ले, तहू मन कहे, "नहीं दई, अभी मोर बेटी ल 6 महीना होय न बिहाव होय, मोर बेटी बर कतको दमांद मिल जाही, वो मैं मोर घर में लेग लूहूँ, मोर घर में पानी पसिया पी के मोर बेटी ल रख लूहूँ, फेर मैं तुंहर घर में नी रखंव, फेर मोर बेटी ल पानी ल नी पियल देंव," किहिस। अब वो बात ला सुनिस ना, त डोकरी रहे ते डोकरा ला खियाए वो, "अई बहू ह त नी मानत दई, ले ना हो, तुही मन पी लेव ना, रात दिन खेखेर खेखेर तो करत रथो, कतका दिन जीहूं, कतका दिन ले, तुही मन पी लेव," कथे। त वो महतारी के बात ला सुन के ओकर बाप रहे तेन कथे, "का कथस डोकरी, अपन मौत में वो मरे हे वो, कतका दिन जीहूं, कतका दिन ते मोला पिये ल कथस, मैं कइसे पी लूहूं? सबले मया ये संसार में महतारी मन ला करथे, अपन लोग लइका ल कथे, तिही पी ले न डोकरी, अइसे कथे। अई टार दे, तहू मन अलकरहा गोठियाथो। मैं मर जाहूं त तोर सेवा ल कोन करही? अई खेरेर खेरेर करत हंव, तोर बर गरम पानी तिपोत हंव, दवाई बूटी कूटत पीसत हंव, तोला देवत हंव, कपड़ा लत्ता ल काचत हंव, घर दुवार ला। ले न कहीं नइ होय तिही चल देबे ते, ले न कहीं नइ होय तिही चल देबे ते कथे। अउ आखिरी में ना वो गुरुदेव जेन पानी धरे रथे, वो गुरुदेव रहे तेन वो पानी ल पीस, अउ वो पानी ल पीस ना त वो लइका रहे तेन उठ के खड़े होइस, अउ उठ के खड़े होके किहिस का कि वास्तविक में भगवान, आज ते मोर लिए भगवान के समान हस गुरुदेव, काबर कि तेन ह ना ते बताइस मोला कि ये संसार का ए। आज मोला समझ में आगे कि ये मया करइया वाले मन के मया कतका रथे, तेहा किहिस, है ना। अउ अइसने होथे दाई हो संसार के मया हा। अउ जब संसार के मया निभाए के पारी आथे ना, त मया निभाने वाले मन अइसने मुकर देथे। एकरे सेती किहिन का कि मुफ्त की इस दुनिया में कौन किसी का होता है, मुफ्त के इस दुनिया में कौन किसी का होता है, धोखा तो वही दे जाता है जो हमारे सबसे करीब में होता है, जो हमारे सबसे करीब में होता है, जो हमारे सबसे करीब में होता है। आवव एक छोटे से प्यारा से भजन में जुड़न, तत्पश्चात कथा प्रसंग में पुनः चर्चा करबो। बोल सियापति रामचंद्र की जय। ला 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 ला। रामचंद्र की जय। तहि कभू भले कहै न कोऊ, गुंजा ग्रही परस मनि खोऊ। अउ सही बात हे, मनुष्य के तन पा करके भी परमात्मा के नाम नइ ले, अउ मनुष्य के तन पा करके भी सत्संग नइ करे, मनुष्य के तन पा करके भी जेन दान नइ करे, दक्षिणा नइ करे, पुण्य नइ करे ना, वो मनुष्य के जीवन ला धिक्कार हे कहिथे, है ना? काबर मनुष्य में ही वो शक्ति हे, मनुष्य में ही वो भाव हे, मनुष्य में ही वो शक्ति प्रदान करे हे भगवान हा, कि हम सोच सकन, समझ सकन अउ अपन जीवन ला धन्य बना सकन। काबर दाई हो, कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरहि पारा कथे। ये डहर ला देखो न दाई हो, आप मन ह कथे दीदी ह लुगरा पहिर के आत हे, का रंग के लुगरा पहिरे हे, त का करत हे, इहीच डहर ध्यान देत हो। कतका सुंदर आज कथा सरिता बहावत हे, काबर 3 दिन के बाद में नहीं, अउ चौथा दिन में ये गंगा नहीं बोहाय वो, ये जोन गंगा हे ना, मानस रूपी गंगा, वो तीनेच दिन बर हरे दाई हो, अउ 3 दिन बोहावत ना, तेकर बर तुमन ला 1 साल बर नहा के रहना हे। काबर तरिया के पानी में रोज नहाहू, नल के पानी में रोज नहाहू, कुआं के पानी में रोज नहाहू, लेकिन मोर बाबा तुलसीदास जी महाराज जेन गंगा बोहाए हे ना, आज वो गंगा में नहाए बर अउ 3 दिन के बाद में नी मिले दाई हो। हैं? 3 दिन के बाद में नहाए बर नी मिले वो। एकरे सेती कथों, रोज दिन मुड़ सुद्धा नी नहाव बहिनी मन ह। भैया मन तो रोज नहाथे बुड़ बुड़ के, लेकिन बहिनी मन रोज दिन मुड़ कान ला मिंज मिंज के नी नहाव। लेकिन आज मुड़ ला मिंज के नहाव, अउ मुड़ कान ला मिंज मिंज के 3 दिन ले नहाहू ना, तहन 1 साल बर फुरसत, है ना? 365 दिन बर फुरसत, 365 दिन में 3 दिन ह नहाक जही, नहा नहा के, अउ ओकर बाद में फुरसत हो जहू नहाए बर। तब नहाना हे त कइसे नहाना हे कि, त ये मानस रूपी गंगा में नहाना हे ना दाई हो, त दू अक्षर के राम नाम रूपी साबुन ला लगा के नहाना हे वो। अउ अइसे नहाव कि तन अउ मन दुनों ह अतका उजियारा हो जाए, अतका उजियारा हो जाए कि हमर मन के खोह कपट ह पूरा धुल जाए। अउ भगवान अउ केवल भगवान में हमर मन ह रम जाए, है ना? तो आज भर तुमन लुगरा पोलखर ला मत देखो, न गोलू के चाचा ही तेल खाय ल देल लागही, न बिट्टू के पापा ही तेल खाय ल देल लागही, ते डहन मन ला मत लगमाए रहो। काबर? संत मिलन को जाइए तजि मोह माया अभिमान, इतने में प्रभु न मिले तुलसी झूठ समान। के है मोह माया अभिमान ला त्याग करके ये जगह में आना है, सत्संग के जगह में, तब जा करके परमात्मा के कथा सागर में हम डुबकी लगाए के काबिल बन पाबो, है ना? अउ बइठे हन ये जगह, हमर मन ह हावे घर डहन, दूध ला चुरोए बर मड़ा दे हों, तोपे बर भुला गे हों, बिलई आके पी दिही, अइसे कहि के मन ह गे हे। कोनो बहिनी मन आई हाय, 400-400 के सैंडल हे या 26 तारीख के ले हों मड़ई में, पीछू डहन मड़ा के आ गे हों, कोनो पहिन के रेंग दिही त गए हो जही कि मन ह वो चप्पल डहन गे हे। तब मन ह एक रही तब कथा में मन ला लगाना हे कहत हों मैं दाई हो। अउ चप्पल में, दूध के दुहना में, गोलू के पापा में मन ला लगाए रहबो त हमर मन के भक्ति करे के, ये जगह में बइठे के कोई औचित्य नहीं हे, है नहीं? हाँ, काबर मन अउ तन दुनों एक साथ रही नहीं, तब जा करके ये कथा प्रसंग में हम ह डूब पाबो दाई हो। अउ ई कर बइठे रहन, तन अउ मन के काम हे कहि मैं बार बार बतात हों। धन हा तो दिखते हे, धन लगा होते हा, लेकिन तन अउ मन अउ धन कहि के जोड़ा जोड़थे नहीं, हाना जोड़थे त अइसने बर नी जोड़े वो। धन हा दिखत हे, लगे हे ते हा, तन हा भी दिखत हे, तुंहर मन के बइठे होते हा, लेकिन मन ला मैं नी देख पात हों। मन हा एकर लगे रतिस ना, त केवल अउ केवल आप मन के ध्यान हा ये डहन आकृतिस रतिस, है ना? लेकिन मन हा आप मन के कहूँ डहन घूमे ल चल दे हे, तब मन ला एकर लगाव भई, है कथा सरिता में डुबकी लगाव। बड़ा सुंदर भाव से बाबा जी महाराज किहिन कि अइसन सुंदर समय ला छोड़ के अइसन शरीर के माध्यम से परमात्मा ला पाए के जो रास्ता बताथे दाई हो, नौ प्रकार के भक्ति रस बताहे, वो नौ प्रकार के भक्ति रस में से एक रस भी हमर जीवन में मिल जाए ना, तो हम परमात्मा के प्राप्ति अवश्य कर सकथन। हम तो कहिथन 84 लाख योनि, 84 लाख योनि कहि कहइया मन बहुत कहत रथन ना हमन हा, लेकिन मैं कहिथों दाई हो, ये मनुष्य के जोन शरीर हे वो अइसन शरीर मिले हे जेमे हमला सोचे के शक्ति हे, समझे के शक्ति हे, हाँसे के शक्ति हे, खेले के शक्ति शक्ति हे, जेन खाए अउ खेले के, हाँसे के, समझे के शक्ति हे ना, वो शक्ति के आज सदुपयोग करे के सुंदर अवसर हे महतारी हो। जेन अवसर के माध्यम से हमर मन के मैल ला हटा करके, हमर मन के जेन मैल हे ओला हटा करके परमात्मा ला अपन अंतर आत्मा में बैठारे के सुंदर समय प्रदान करथे। त कथे का कि जेन मनुष्य के शरीर ला पा करके भी भगवान के भजन नइ करे, जेन मनुष्य के शरीर ला पा करके भी सत्कर्म नइ करे ना, वो इंसान मन बर किहिन कि वो मन ह साक्षात पारसमणि ला छोड़ करके घोंघी ला अपन पास में रखथे, अइसे के समान हरे किहिस। अउ सही बात हे, पारसमणि का हरे दाई हो? वो पारसमणि अइसन हरे, जे बार लोहा ला, जे लोहा ल भी छू दिही ना, वो लोहा ह सोना बन जथे कथे। त अतका शक्ति ओकर पास में रथे, वो अतका कीमती धातु ला हम छोड़ करके घोंघी में कहीं फायदा नइ हे, तेला हम अपन पाए के कोशिश करबो, त इसने बरोबर हरे। ये जो सत्संग के भाव हे, मनुष्य के जीवन हे, वो जीवन मिले हे ना, वो जीवन ला मिल करके भी यदि हम सत्कर्म नइ करत हन, सत्संग नइ करत हन, त ये हमर मन से मूर्खता के से बढ़ के अउ कोई बात नइ हे, कथे मानस प्रेमी संत समाज। तब इही भाव ला ये जगह में बाबा जी महाराज अउ लिखथे का कि कबहु हरि करुणा नर देही, देत ईस बिनु हेतु न सेही। बहुत ही सुंदर भाव बताथे कि भगवान जोन हे वो हमेशा दयावान हे मनुष्य के लिए, लेकिन हम अपन आप में ही भगवान ला अपन से दूर करत रहिथन। कइसे? कर्म के माध्यम से, है ना। भगवान ला मैं कथों, कतको झन मन कथे, "हम ये भगवान ला नइ मानन, हम वो भगवान ला नइ मानन।" अउ भगवान ला नइ मानन तेकर पीछू कारण हे, भगवान हमला दुख देवत रथे कथे। त दुख के कारण कोन बनथे कथे दाई हो? दुख के कारण हम खुद बनथन, है ना। दुख के कारण हम खुद बनथन। काबर? भगवान हमर मन के सुनथे अउ भगवान हमला ओतकी देथे दाई हो, जतका हमला जरूरत हे। कभी ये मत कहना कि भगवान हमला ये चीज नइ दिस कहिके, काबर? भगवान जानथे कि तोला का चीज के जरूरत हे तेला, है ना। तो वो जानने वाला जानथे अउ जानबूझ के देथे कि एला कतना देना हे, का देना हे कहिके। कई बार होथे हमर मन के मन में, ओला देखे, ओ पड़ोसी मन ला देखे, दू नंबरी धंधा करत हे, वहाँ तिबल मंजिल घर बना डरिस, अउ हमन ईमानदारी के जगह में बइठे हन, ईमानदार बन के बइठे हन ना, त हमन ला भगवान ह नइ चिन्हे वो। ईमानदारी के जमाना नइ हे, आजकल बेईमान हे नहीं, तिही मन ला अक्कल वाले कहाथे कहिके, लेकिन बिल्कुल गलत हे दाई हो। चार दिन के ये जिंदगी हरे ना, चार दिन के जिंदगी में ईमानदार बन के देखो, चार दिन के जिंदगी में अतका सुंदर सुंदर कर्म करके देखो, अउ लिखित में बतात हँव मेंहा, यदि हमर कर्म अच्छा रही ना, त हमर कर्म के माध्यम से हम परमात्मा ला पा सकथन, अउ हमर कर्म यदि अच्छा रही तो हमला कथे ना, केवल कलयुग केवल नाम आधार, सुमर सुमर नर उतरही पारा कहिके। त ये भगवान के नाम के माध्यम से एक अउ कि मनुष्य के जन्म बार बार नइ मिले, कतका पुण्य के फल से मनुष्य के जीवन मिलथे कहिके। त ये बात ला भी मैं बतात हँव, ये बात ला भी मैं कहि सकथँव कि आज हमर कर्म अच्छा रही तो कर्म के माध्यम से हम भगवान ला ये भी बिनती बिनो सकथन, ये भी बिनती कर सकथन, अगला जन्म में भी हमला मनुष्य के ही तन देवस, ताकि अइसन सुंदर राम भक्ति मिले। काबर दाई हो, जब भगवान ह गिस कथे ना, रामचंद्र जी ह ये संसार ला छोड़ के गिस कथे, त सब जतका भी पात्र आए रहे, ते मन सब ह सरयू नदी में समाहित हो गे कथे, अउ सरयू नदी में समाहित हो करके वो मन ह ये संसार ला त्याग करके गिस कथे। अउ संसार ला त्याग करके गिस कथे ना, त हनुमंत लाल जी महाराज पूछिन कथे, का पूछिन कथे, "भगवान, आप मन सब झन जात हो, महूँ जातेंव," किहिस कथे। त हाँ, तहूँ जाए बर जाहूँ कहि कहत हस, लेकिन एक बात बता देथों किहिस कथे। कोन ह? रामचंद्र जी भगवान ह। एक बात मैं बता देथों किहिस कथे। अब वो बात काय किहिस कथे, ते जाए बर जाबे, उहाँ मैं जरूर रहूँ। रामचंद्र जी कहत हे दाई हो, ये बात ला रामचंद्र जी कहत हे कि मैं जाए बर जाहूँ जरूर, मोर साथ में लेगहूँ तहूँ ल जरूर, उहाँ मैं रहूँ जरूर, लेकिन उहाँ मोर कथा नी रहय, मोर भजन नी रहय, उहाँ सत्संग नी रहय किहिस कथे। तब तो हनुमंत लाल जी किहिस कथे, नहीं प्रभु, आपके बैकुंठ ला मैं का करहूँ? जिहाँ आपके भजन नी रहय, आपके कथा नी रहय, आपके सत्संग नी रहय, वो जगह में मैं नी जाऊँ प्रभु। ओकर से अच्छा तो मोर इहिचे बढ़िया हे, ये संसार ही बढ़िया हे, जिहाँ भगवान के कथा होत हे, भगवान के भजन होत हे, अउ वो कथा, वो भजन में मन लगा करके हमर जीवन ला हम कृतार्थ करत हन कहोय। तो आवव, पीला बत्ती के संकेत, आप मन से सादर विदाई पाना हे अंतिम भजन के बाद। अउ भजन में आप मन ताली जरूर बजाहू, काबर अंतिम भजन हे। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ये हो रचाने वाला, हाय जी रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ये हो रचाने वाला, हाय गा रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। झूठ के गले मा माला डारे हे संगी, साँच ला बन मा घुमाया जी। झूठ के गले मा माला डारे हे संगी, साँच ला बन मा घुमाया जी। वाह रे मन के तोरे चरित्र, वाह ईश्वर के अपरम माया, कोनो पार न पाया बनाने वाला, कैसा खेल रचाया जी। ये हो रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ये हो रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। जय हो। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी भैया, कैसे जले बन घास जी। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी भैया, कैसे जले बन घास जी। पांच रतन के काया ह जर गे, पांच रतन के काया ह जर गे, धुआं उड़त आकाशा बनाने वाला, कैसा खेल रचाया जी। ये हो रचाने वाला, हाय गा रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ये हो रचाने वाला, हाय गा रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ये हो रचाने वाला, हाय गा रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। बुझो बुझो गोरखनाथ अमृत वाणी बरसे कमरा भीजे ल पानी। बुझो बुझो गोरखनाथ अमृत वाणी बरसे कमरा भीजे ल पानी। जय हो। सब झन के हाथ से ताली बजना चाहिए। बोल सियापति रामचंद्र की। कौआ के डेना पीपर कर बासा, मुसवा के बिला म बिलई होवय नासा जी। कौआ के डेना पीपर कर बासा, मुसवा के बिला म बिलई होवय नासा जी। हरि बोल। बुझो बुझो गोरखनाथ अमृत वाणी बरसे कमरा भीजे ल पानी जी। के गोदी में ले महतारी जी। तरी हे घला ऊपर पनियारी, लइका के गोदी में ले महतारी जी। तरी हे घला ऊपर पनियारी, लइका के गोदी में ले महतारी जी। तरी हे घला ऊपर पनियारी, लइका के गोदी में ले महतारी। हरि बोल। बुझो बुझो तोरा अमृत बानी बरसे कमरा पीसे पानी जी। बुझो बुझो गोरखनाथ अमृत बानी बरसे कमरा पीसे पानी जी। बुझो बुझो गोरखनाथ अमृत बानी बरसे कमरा पीसे पानी जी। बोल सियापति रामचंद्र की जय।